अनीता, ए बेटी, पाणी ल्याइए। ल्याऊं बाबू। लो। देख बेटी, बेटा मेरा भी था, दुख तो मन्नै भी बहुत सै, फेर अपणे बस की बात कोनी आ। ना बाबू, इस घर नै छोड़ के मैं कित्ते ना जाऊं। अर रही बात जिंदगी कटण की, तो थारी सेवा करके कट जाएगी जिंदगी भी न्यूए। मन्नै के चाहिए है और? ए बेटी, या बात सै नै, तू किते नहीं जाणा चाहंदी, तो उरे रह नै, तू हाँसदी बोलदी, न्यू खुशी खुशी रहे करे। तेरे कानी देख के 24 घंटे मेरा भी मन काचा काचा होया रह सै, रोणी होया रहूं सूं मैं। खुश रहण की कोशिश तो करूँ ही हूँ बाबू, बाकी भुल्ली तो लागदी सी ए लागेगी। ए भुल्ली तो लगावड़ी लागेगी। अर वो तेरा बाबू के बूढ़ा माणस गलत कह था? ठीक था, और कड़े बिक जा, तेरे भी दिन सुथरे टूट जा रे। के दिन सुथरे टूट जा बाबू, न्यू कह्या करैं, जिसके कर्म में ना दुख लिख राख्या सै ना, तो दुख ए मिलेगा, सुख कोन्या मिले, चाहे वो कड़े जा ल्यो। और किते मेरा बाप घाल भी देता, जै उड़ै भी किमे बात हो जांदी, तो वे भी न्यू सोचैं, देख, किसी कर्म ठोक सै म्हारै और घर में आंदी है, अपसगुन होणे शुरू हो गए। तो बाबू, मैं आड़ै ही ठीक सूं बस। ए आड़ै के तेरे तै घाट घलै सै, वो सासू बहू तेरे गेली होई रहे सै, सारा दिन वो ताने दे नै, मेरा जी रो सै। कोई बात कोनी, सासू तो न्यू है, बड़ी है, माँ है, कह लेगी दो बात, किमे बात ना। अर रही उसकी बात, तो वा बाळक सै, मन्नै बुरा ना लाग्गै उनकी बातां का, कहण दे। बाबू, दुख ना मान्या करो थाम भी। ठीक सै बेटा, वे किमे कह ना, उनकी बातां पर तू ध्यान ना दिए कर। अर ये कासण ले जा, कर ले काम। देख, बहू की के दुर्गति हुई। किमे कर्म में लिखी थी, वा तो बणगी, वा बणगी। ये और बहू के गेल हो रही बेकाम। न्यू कोनी, दुखिया साहब के दिन तोड़े सै। अरे ओए, शर्म तो कोनी आंदी होगी, खड़ी हो ले। के है? वा भाभी लाग रही है एकली काम का, तेरा हाड पाट रहा है यार। सवेरे सवेरे तू 8 बजे पहला कोनी उठा है। हासंग कोनी मेरी। एक बात बताऊं, 24 घंटे हरकत में रहोगा और खाट का सहारा लेगा, आच्छा बिच्छा बीमार हो जावे। तेरे तै न्यू कहूं हूँ, किमे गात ना ला लिया कर, काम धंधा करेगी ना, आधी बीमारी न्यू कट जाएगी। के दिक्कत हो रही है तेरे, बता। मेरा पेट में दर्द उठ रहा है, इब गोली ले थी तो उए झिक झिक लाग रहा है, और जब वा कर लेगी तो के घस जाएगा उसका? अरे वा रह भी काम करण की रही है, और के काम आओगी वा? एक बात बताऊं तेरे तै, किमे तो रहम कर लियो। अरे उसका ना का तो भगवान रूसे रहा था, कम तै कम इंसान ने तो नहीं रूसना चाहिए। मरणा जीणा किसे के हाथ में ना होता, ठीक सै। राम रूस रहा था ना रूस रहा था, अगला लिखवा के इतनी आ रहा था, पर तन्ने बड़ी मेर आवे है। के बात है? मेरा ब्याह राख्या है, अक उसके ब्याह राख्या है? अक किमे और तो नहीं चाल रहा है, इब्बे बता दिए मन्ने। हाँ, और किमे चाल रहा है? हाँ, यकीन तेरे ने दो इसे मरूंगा दड़ा के, तेरे दांत सारे न्यू के न्यू पाऊंगे बाहर। हाँ, हांडेगी फिर चुगदी ने। और अपनी जबान ने और अपनी इन आँख्यां ने काबू में राखिए। के कर देगी तू? तने बहुत किमे कर सकूं मैं। के? और उसके बारे में तने मेरे गैल पंगे लिया ही मत करया कर। समझ गया? क्यों करे? आया है तू आंगली दिखा सके, मैं बेवकूफ सूं? देख्या नी भाभी आला, सर पे धर के नाच ले, चौतरा बनवा ले सर पे। भाभी, भाभी करेगी वा काम आगा आगा, सारा करेगी, और कति भी ना करूं। तू कोनी हाथ लावे रे? कौन लगाऊं? तू कदे हाथ लगा ले। मैं इनको हालूं भी कोनी। मैं तेरा इसे मरूंगा रांड गाड़े गेर के भाई, पड़ी पड़ी नमस्ते करेगी, और न्यू कोई कौन सा काम करना मन्ने? तो कड़ा ही कोनी मारेगा। हजार बार कह दिया है, हाथां ने काबू में राखिए, कदे किसे का बहकाया फिरदा हो, मारेगा यो, कराओगा यो नमस्ते। के घट जाएगा तेरा? जो उसकी गेल्या मन मिला के बेचारी गेल्या दो पल अच्छी ढाल बतला लेगी, उसका भी दुख सुख बंट जाएगा और काम का भी सारा लग जाएगा। बट रहा है दुख सुख, ठीक सै। जिसके कर्म में रोना लिखा होना है, वो सदा ही रोवेगा, ठीक सै। और घणा ने ऊपर नीचे मुंह चढ़ाने की जरूरत कोनी, समझ गया? रोटड़ी मिले है ना, नित्ता खा ले। कदे देखिए, भाभी गैला तू भी लांडा लांदा दिखे, तने बड़ी मेर आण लागी, और मैं देखण लाग रही तेरे लक्षण है। मैं ना साली ने घुमाई दूंगा रे, कदे घणी स्याणी बनती हो ना। राम तै बात कर रहे हो, इसका मतलब नू नहीं है कि सर पे बैठेगा फिर मेरे। तेरे ही मारूंगा डंडा का ठाके ने, तू तो तू ही लगा मेरा हाथ, फिर तने मैं पूछूं। अर इब कल मेरा बाबू है ने, नू सोच ले, तेरा जी जान तक खो देगा। उसे ने तो नाश कर रखा है, पीसे पीसे मरोड़ा ही था मने। रे कदे इंसानियत का फर्ज भी निभा लिया करो। रपिये सै तो मरोड़ भी आवेगी, थारे बरग्यां का पल्ला कोनी तो नुए रहोगे। रावण के धोरे सोने की लंका थी, तबाह होगी घमंड में। आहो, रहण दे। राम के ओड़े इसी तिसी करवाण गए था, उसकी नाक काटी उसकी बेबे की, अगला तो ठा के ले आवेगा। आया है उरा रामायण का पाठ पढ़ाणिया। गलती राम की थी उसमें, ठीक सै, रावण का दोष कोन था। वा चीज पढ़्या कर जो ज्ञान की हो। रामायण पढ़ेगा ने तो लुगाई पे शक करना सीखेगा, अर महाभारत देखेगा ने तो भाइयां के लड़ाई करनी सीखेगा। अरे खड़े हो ले, बाहर लिकड़ ले। मैं तो चल्या जाऊंगा, कोनी जिद्दी बांधा तेरा आगे, लेकिन हाथ जोड़ू हूँ, किमे ना सोच समझ लिया करे। ना क्या ना हाथ जोड़ो, हाथ तो मैं जोड़ लूंगी, कुणी अलग के। इस घर के ऊपर पले है तेरा, दुखां पहाड़ टूट रहे हैं। आहो, देश के वह भाषा बराबर के भाई जा रहे हैं और देश मरया पड़या है। मैं कह रांड ने खा जाऊंगा, कदे बैठ के नु कह दे। मरे तू बड़ा बुड़के। तेरे कौन मर गए? हाँ। मेरे क्यों मरे? अच्छे करके उतर रहे हैं। हाँ। बेलिहाज किते का। हमें अच्छे कर रहे हो। लुगाइयां पे हाथ ठाणा सीख्या है। नहाण खाण ने किमे सै कोनी। किते तो मालिक ने तेरा बाण कोन दी। क्यों? बेरा था, आपकी लुगाई का तो मारे मारे। औकात में रहिए। बता दी है मन्ने भी। आगे हो ले, कुआड़ नुन्ने हैं। अरे 24 घंटे दिमाग खराब करना रखे। हाँ, मैं 24 घंटे दिमाग खराब रखूं। तू तो इसी तिसी करवाना है, थाड़े मेरे गला श्लोक सुनाना है। सुता है, सर दुखे से। थोड़ी सी देर आराम कर लूं। हे, हाँ, नींद किने जाओ है? अरे माँ, सिर दुखे से यार, गोली ली है, थोड़ी देर आराम कर लूंगी। तेरा कड़िए नहीं गोली लाग रही। मैं तने न्यू कह के गई थी, उस गोबर में पानी घाल लिए और बिटोड़ा थेना है। हाँ? तो माँ, इब दोपहर में थे होगे के? हैं? थोड़ी सी देर आराम कर लूं। तने दोपहर लागा है? इतना सिर में आराम हो जा फिर। के हो रहा से? क्यों घर ने सिर पर ठा रख्या से? अच्छा, काम की कह दिया तो घर ने सिर पर ठा रही हूँ। तू चुप रहा कर, म्हारे सासू बुआ के बीच में तू ना बोल्या कर। कै बारी कह दिया, इब काम की भी ना कहूं के, बिटोड़ा थेणा से। बिटोड़न दोपहर में बालक ही के, सर पर धर के ले जाई के, गोशान हो जाओगे बीमार। रहण दे ना बाबू, काम तो करना ही पड़ेगा। अर थे आवांगे बिटोड़ा, किम्मी कोनी हो मेरे। नहीं, बिटोड़ा तो खेना था, फिर काम करने का कोई टेम हो सै। देखिए, यो किसा घाम पड़े चिलचिलांदा दोपहर में। मेरी बात सुन ले, काम ने कोई ड्यूटी पे कोन जाना, बिटोड़ा थेना है और उसका कोई टेम कोनी होंदा। और इसका हड्ड कोनी पाट रहा, इसका किमे कोनी होंदा, खा के बैठ गया मेरा छोरा ने, आवे है फूल दिया। देख, अरे किमे तो शर्मा ले, या क्यां तै खागी? अपने कर्म माड़े थे और इसके कर्म माड़े थे, अपने गेली इसी बनी। मेरे क्यों कर्म माड़े थे? माड़े कर्म वाली आगी, लेके बैठ गया उसने, आप कोनी मरिया। तेरा कोई नई मौत हो इसके घर में, गाम में कितने मर रहे, इसका मतलब सबे माणस खाणे इसके, बिना ब्याहड़े भी मरे से, वो माँ खा जा इसके आपका बेटा ने। तू एक तो फालतू ना बोले, तू मेर ना लिया कर, तने घणी सिर पे बिठा ली, लोग के कहेंगे? के कहेंगे? दोपहर में बटोड़ा खेओ की जिद के कहेंगे? सांझी के गड़ोगे, सांझी सीला हो इधर आइयो वो गुस्से। म्हारा काम है, दोपहरी में करना है तो करना है। मन्ने किसे का डर कोन लगता, लोगां की मन्ने इसी तिसी कोन कर राखी। जा बहू, कर ले तू आराम, तू खेया जा, एकली जा इसी। हाँ? पटस तो। कर ले आराम, कर ले बड़ी। बीमार हो जाओगे, मान जा, आराम ते समझाऊं सूं, डॉक्टरां का राह हो जाएगा बेकाम में। यो ज्ञान मन्ने ना देवे, मैं बतेरी स्याणी हूँ, सुन गया? अर घर का नाश ना करे, पहली हो रहा है। इसी स्याणी होर न और समझदार होर तो इस बहू की मेर लेर न्यू सोचर देख, इसमें के दुखिया में दिन आ रहे से। और तू हाँ। इसका बारे में तो सोच बहू नहीं। बहू की मेर ले ल्यूं, मेरी मेर कोई को लेवे, हाँ? बेटा खोया मन्ने, इसने तो लोग और पा जाएंगे। मेर लेण आले काम करे ना तो सबे लेर तेरी। तासला और बाल्टी ले जा, गोबर में पानी मिला ले, और मैं कपड़े बदल के आऊं, और तू जा बैठक में बैठ जा, बीच में ना खड़्या रह। तू के मानना सा किसे की कावड़ी, जा कुणसी का किमे हो गया ना, फेर बताऊंगा तने। ठीक है माँ, मैं चालूं, थम आ जियो। ऐसी बदकार रांड से, चाहे कितनी कह ल्यो, चलानी आप आली। मैं न्यू कहूं माणस ना लड़े तू मेरे गेले। अरे किसने रोण लाग रही है? आड़ा रहोगी ना तो काम करना पड़ेगा। बाज ले आड़े। मैं आई लत्ते बदल के ना। मेरा के कसूर था जो तू मन्ने छोड़ गया? अपने साथ मन्ने भी ले जांदा, कम से कम सारे के ताने तो ना सुनने पड़े रे। सारा काम सही करने की कोशिश करूं, फिर भी मन्ने सुननी पड़े है। हर किसी काम का हाथ लगाऊं तो नू भी कह दे है कि तू इस काम का हाथ ना लगाया कर। अपशगुन है तू। न्यू बता दे, मैं क्या के सारे दिन काटूं अपने, क्यूकर जीऊं मैं? भाभी, प्रदीप। के बात भाभी, तेरी अकल गाम जा रही है के? शक्कर दुफारी में अर इन गोस्यां गेल्या बिरान माटी करवाण लाग रही। नू बेरा है के काग्या की भी आंख लगड़ा है इस टाइम पे? कोई बात ना प्रदीप, काम है, करना तो पड़ेगा। तो भाभी, काम करण का भी कोई टाइम होया करे है। अर नू बता, तू रोण क्यां तै लाग रही है? के देवर, रोऊं अपने कर्मां ने। अर इब रोणा ही लिख राख्या सै, और के करूं? अर एक बात, थारी काकी, बस पूछो ही मत ना उसकी तो। वा थारी काकी, जै ना काम करूंगी तो जमाए ना जीण देगी। अर न्यू सोचा करती, ले दुरानी है, मेरी छोटी बाहण है, वा मन्ने समझेगी। फिर वा मन्ने तो ले के समझे थी, वा तो उस बाटला ने ही ना समझती। उसने किमे कह दे सै। भाभी, देख, मेरी काकी का तो शुरू तै व्यवहार इसा रहा है, उसका तो हमने ही बेरा है। अर भाटल आली बहू का देख, मैं के बता सकूँ हूँ, तै रहवै है उसके धोरै सारी हाण। फिर मैं तो यह कहूँगा, उनका किमे कोनी बिगड़ै, तू बीमार होके पड़ जाएगी, तेरी इसी बिरान माटी हो जाएगी, कोई कोनी संगवावैगा। प्रदीप, इस तै फालतू और के बिरान माटी होगी मेरी। नू लगा ले, मैं तो नू चाहूँ, या भगवान मन्ने ठा ले ना तो ठीक सै। बस इस नरक तै पीछा छूट जाए मेरा। मरे तै किसी चीज का समाधान होया है के आज तक? भगवान ने जो जिंदगी दी है ना, उसने भोगो। नू छुटकारा पाए के कौन कौन काम चला लेगा? एक बात कहूंगी देवर, न्यू कहा करे, धणी बीर का तो दो हंसा का जोड़ा होया करे, अर जब उसमें तै एक भी न्यारा पाट जाए ना, तो किम्मे जिंदगी कोनी, बस बिराने माटी सै। समझूं हूँ भाभी मैं सारी। नू कर, यो काम तो शाम ने कर लिए, घरां भी जे। चलो भाभी। ना देवर, तमने ना बेरा, वा थारी काकी आण आली है, अर जै आगी ना तो मुश्किल हो जाएगी। अर यो काम तमने करके घर ने जाणा पड़ेगा। अर तम ना जाओ, जै आगी ना अर थमने आड़े खड़ा देख लेगी, तो थमने भी सुणावेगी खामखा ने। मन्ने तो आदत पड़ रही सुणन की, जाओ तम। तो या बात तो मेरे लिए माँ भी कहवै थी, अक मत जाओ तू, वा लड़न लाग जाई खामखा मेरे लिए काकी। हाँ, तो बेरा है ना सारया ने। मैं तो कित जाऊं ले, मेरे तो लिख राख्या, कर्म में लिख दिया इस मालिक ने। जाओ तम, आण आली है, वा कहवै थी मैं आऊं बस पीछे पीछे। ठीक सै भाभी। देख, पड़ोसियां ने भी मेर आ जाए, फिर ये सासू बहू बेरा कोनी किसी जल्लाद है। थोड़ी सी भी दया ना हो मेरे ऊपर, थोड़ा सा भी न्यू तरस कोनी आंदा इन्ने। अरे कम से कम मैं भी इंसान सूं, मन्ने भी जीण का हक सै। फिर ना, मैं तो एक पत्थर की मूरत सूं, जिसका कोई दुख तकलीफ होता ही कोनी। बाबू, कंपनी में जाणा था, पर घर में जो चाल रहा है ना, यो देख के मेरा तो जी करता ना। अरे काम तो करना ही पड़ेगा, घरी बैठी क्यूकर पेड़ा पटेगा? अच्छा, मैं उड़ै चल्या जाऊँ अर आड़ै महाभारत चाली जावैगी। इस घर की महाभारत कोनी मिटै, या नाश कर रही सै तेरी माँ। अर उस बहू नै क्यूकर कह दे सै ना, वा भी इसके गेल हो ले सै। नहीं, तेरी माँ जब उस बहू नै समझावै तो उस बहू की हिम्मत पड़े के स्यामी बोलण की? बाबू, एक बात बताऊँ थारे ती, कोई किसे नै नू कोनी कहंदा कि तू गलत काम कर। सब नै अकल हो है, नू कहा करें, किसे की गेल्यां जो भी बण रहा है ना, उसके कर्मां के अनुसार बण रहा है। बाबू भाई कोनी, जे भाई होंदा ना, तो इतनी बड्डी बातें कोनी होवै, ना तो किसे की भाभी नै सुणनी थी, ना कुछ और। अरे जावड़ी चीज किसे कै हाथ आई सै के, वो होवै तो इस घर में जिक्र ए कोनी होवै। रोणा तो इसे बात का सै। बाबू, फिर एक काम कर ल्यो, माँ नै धमका द्यो, समझा द्यो, क्यूकर न क्यूकर सूत आ जा तो। अरे समझाऊं ए कोनी के, मान्नै भी किसे की। उन तो वा कर राखी सै, बस बुढ़ापा में न्यू चाहवै सै, यो कोई सी तेरे पर लठ ठावै। अर इस घर के ऊपर पहली मुसीबत घणी पड़ रही सै, अर मैं सोचूं और कोई खेडा ना हो जाए। हाँ, या ए कसर रह रही है, मेरे पर लठ ठावै, समझाण आले नै कोनी समझांदे, हैं? बेगन तो वा करा रही इस घर में। अरे मेरे बेटे नै तो खाएगी वो, और क्यां की कसर रह रही है? इसकी तो ये बात सै, बता वा के खागी? चुप हो जा। बाछी आले दिन रांद काटूं थी, उनके घर क्यां के गेला करूं थी? तमने राखी बाबू बेटियां ने। क्यों राखी? किसके सिर पर राखी? के हक था उसका आड़ै रहण का? गोदी नांगली। एक बात था माँ, जिद अगली नू कहण लाग री है, मैं तो इस घर तै बाहर जाणा ही कोनी चाहती, तो भाई के गेल्या उसका भी तो हाँ, वो मेरी छाती पर मूंग दलन नै। हैं, भाई भी ग्या आड़ै, सब किमे भी ग्या, उसका रह के गया आड़ै? मूंग कोन दलै, वा संस्कारी सै। बेहूदी तो मैं हूँ, मैं हूँ बेहूदी, वा तो संस्कारी है। तम बिना वजह की बात नै बढ़ाण लाग रहे हो। इस घर में यो कलेश है, देख ले इबे, कितनी समझाओगा। और जो तम बात करण लाग रहे हो, जिस पे जूत बाज रहा है, उस बात का कोई पुंजड़ नहीं, कोई किनारा। तो हमें बाबू बेटा एक पासै, थोड़ी बहुत वा मेरी ममता मान ले है, नी मन्नै तो तम सारे मिलके सांझ पहली काढ द्यो। क्यों? कि मैं कह दूं और मेरे में खोट सै सारे। क्यों, तू न्यू बता, आराम तै बैठी दो रोटी कोन खा सकै चुपचाप? क्यों? के कोनी, मेरे पैर कट रहे हैं, हाथ कट रहे हैं, क्यों खाऊं आराम तै? अरे तो बुढ़ापा में राम राम भज, कोई सत्संग में जाया कर, सुथरी बात सीख्या कर, हैं? अन फालतू आड़े में के मिलै सै तन्नै? मन्नै क्यां के फालतू आड़े कर दिए? फालतू आड़े आली तो घर में बिठा रखी है, उसनै नी काढोगे ना, एक आध का और गाळा सै, मैं कहूँ माणस तो नहीं बल्ले। न्यू घोळेगी ना, तो ये सारा घर का गाळा सै, उसका क्यों नाम ले? 1 करोड़ तेरे काम सैं सारे। 2.5 साल हो गए इस घर में बांगड़ बाजदे नै, एक जणे का भी सलूक कोन छोड़ रख्या इस भाई नै। और तू देख लिए, इसका इल्जाम बहुत बुरा होगा। तू ही करवाओगी इस घर में, मेरी बात सुणे, या कांस तेरी किसे नै लेके बैठेगी, छोरा गया, हम ही बिक जावां, तू रह लिए इस घर में, फिर पैर पसार के दाऊं। किमे तो राम गेल पड़ रहा है, किमे घर के गेल पड़ रहे हैं। नू कोनी अक एक आधा तो अपणा फर्ज भी निभा ल्यां। माँ, तम तो उन मत सो, मतलब सामी आला एक थप्पड़ मारै ना तो चार काढां हमें, कम तै कम नू भी देख ल्यो, अगले नै किस वजह तै मारया है। एक आधी बात तो करण की सहन शक्ति होंदी होगी माणस में। अरे, तू भी मन्नै कहवै। और किसनै कहूँ? हैं? अरे, कड़ै तो नीची खींच ले कर, कोई ये तो शांति तै बतळा ले कर, सारी हाण न्यू कड़ियां का जाजा लागी जा सै। हैं? 2.5 साल हो गए, शांति तो मेरी उसे दिन बिकगी थी, मेरा बेटा धरती पर तै गया था अर इस भोई नै खाया था। सिर्फ तेरी खातर जीऊं हूँ। अरे मेरा जी उदने करै था, बेटा के गेल मेरी भी लाश जावै। एक बात बेटा तेरा है, तेरा था के, म्हारा किमे को लागै था के? मेरी बात सुण, या बोली तो गधा बिठा दे और या चढ़ा दे घोड़ा पे। मैं नू कहूँ, बहू तो सासू नै माँ समझै और सासू बहुआं नै बेटी समझै, तो रोळा की कार होवै ही कोनी। नू बता, वा के अपणे धणी नै खा के राजी थी, हैं? तू इस तरह बोल बोलण लाग रही, उसनै के कीमत चुकाण लाग रही है, उसे का दिल जाणै है, थम कोन जाणदे, क्योंकि थम तो 24 घंटे ताण्यां के सिवाय और रिवाण के सिवाय के काम करो हो? अरे इस रांड का याए तो समझ में कोनी आवै, ये एक आध और नै लेके बैठेगी। बोलणा सीख ले, मैं रांड क्यों हूँ, तू बैठ्या रह। अर उसकी सुण ले, इस घर में उसनै रहण कोन द्यूं, मन्नै बेरा है, उसकी निगाह कड़ै है। देख ले, न्यू कह सै मैं रांड क्यां सूं? अरे मेरी कदे मानी तो कोनी, सोचै सै पड़्या सै चूड़ी पहरण नै, मानणी तो कोई नी। मेरे तो कहाणी समझ कोनी आण लाग री, कुकर समाधान लिकड़ेगा। भाई, टेम बलवान हो सै, आप टिक जाएंगी, कोई न कोई समझ में आवैगी जिद। यो बुरा टेम सै, नीची खींच के काट ल्यो, और नहीं तो कोई न कोई बड्डा नुकसान हो जाएगा घर में। मैं तो नाटूं उसनै, रोहित नै, कोनी आ जा मेरे पे। अरे बिक जा, इस घरां तो न्यू ही कलेश चालणा सै, तू तो कम तै कम तेरा धंधा ना छोड़ै। कोनी बाबू, इतना रसाई पे नहीं आंदे हन, इतना काम कोन चालै। अरे न्यू ही आई जागी रसाई, या कलेश करेगी इतना इस घर में, रसाई तो आणे कोन दे, कै दिन बैठा रहेगा। राम राम भाभी। राम राम देवर। किसी घामो घाम भाजो भाजो हो री है, कित जाओ सै? किते ना, घेर में गई थी, इब घर नै जाऊं सूं। क्यों हांडै सै घामे घाम धक्के खांदी? तेरे के बाहर और रहवैं सैं, अपणा ढंग सिर घर नै बसा ले क्यों नी? देवर, घर तो बसाया था, फिर राम नै कोनी सुहाया, मैं के करूं? तू हांडै न्यूने न्यूने टट भिड़ांदी, कोई सुथरा छोरा देख के ब्याह क्यों नी कर ले, घर बस ज्यागा तेरा। देवर, किसी बात करण लाग रह्या है, सोच समझ के बोल्या कर किमे। मैं तो तेरे भले की बात करूं सूं। अड़ै रोज बांगड़ बाजै सै, मैं कुआं चुबारा पर तै देखूं, कुआं गाल में तै देखूं। तो फिर लोगां का घरां में झांकणा छोड़ द्यो, ठीक सै? म्हारे घर में के हो रह्या है, वो हमनै बेरा सै अर हमनै सुलझाणा है, पड़ोसियां नै ना। भाभी, फिर भी मन्नै तेरी सोच रहा है, कोई न कोई ना तेरे बांगड़ मारेगा दाब के, मैं ओड़ छुटा तो दूंगा। क्यों मारेगा बांगड़? मैं के गलत करण लाग रही हूँ जो बांगड़ मारेगा? न्यू बता, एकली लुगाई का के जीणा हो सै, क्यां का सारा दिन तोड़ेगी तू? तू मेरी सोच ना करै देवर, अपणी सोच। मेरी के सोचूं, मैं तो तेरी ए सोचूं सूं। अर मन्नै न्यू ढंग लागै है, ईब तन्नै तेरी निगाह भाटळ पै गेर राखी है। के कहण लाग रह्या है तू, हैं? क्याहें का ना बेरा हो नै तो इंसान नै चुपे रहणा चाहिए। के बात होगी भाभी? कुछ ना प्रदीप। कुछ के भी रे सतीश? किमे कोनी, मैं तो ऊं समझाऊं था यार, के न्यू सोचूं। भाई देख, तू सारी हाण ना, बिना बात के जिक्र ना रखा करे, सारा दिन वो रोई जाए। चल भाभी घर नै। मैं अच्छी ढाल जाणू हूँ, तू के कहवै है अर के नहीं, लेकिन एक बात कहूँ हूँ, थोड़ा सोच समझ के। ओ भाई, मन्नै बेरा सै तेरा अर तेरे बाबू का। मैं चाहे अच्छी बात कहंदा हूँ, तो भी थारै न्यू हो जाए, जणू कोई यो उल्टे होक ठोकै सै। कोई बात कोनी भाई, म्हारे ऊपर या विपता पड़ रही है, तो हम इस विपता का के दर्द जाणो? जिसकी अलगी पासू हो ना, वो न्यू बात मारया करै है। दे भाई, इनका शक नहीं भाजै कदे भी, चाहे किमे कर लिया। ले, ये मेरी तीन पिलसण है, धर ले, अर मन्नै चाहवेंगी ना, जद मैं ले लूंगी, अर एक भी रुपया नहीं घाट होणा चाहिए इनमें। अच्छा, स्याणी बहुत तू। अरे जरूरत होगी तो पीसे तो बरते जांगे। मेरे लिए तूड़ी सी उड़ावै जिद, वो पीसे कोनी होंदे। तू तेरे लिए बरत लिए, मन्नै के कहा है, मेरे न्यू के न्यू पाणे चाहिए। अरे तेरा मेरा के होता घर में, अर पीसे होंगे तो जरूरत होगी जिब बरती जागी, समझ गई? अर किमे तेरे ल्यां का दोहरा नंबर कोनी भाई, ये दो दो बार चालेंगे। मैं इब काला तो कढ़ा लिया खाता में तै, आगे कढ़ा के नहीं ल्याऊंगी। मैं न्यू सोचूं थी माणस धर लेगा, गोज्या में घाल कर लेगा। अर तन्नै जरूरत होगी जिद मैं नाटूंगा, जिद कड़ जागी। भाभी, के कहो था यो? क्या था? और न्यू आंख्यां में पाणी आ रहा था? अरे किसका के हो गया? सतीश था जुगती आला। हैं? और भाभी रोण लाग रही थी, आगा ही रे खड़्या था, किमे न किमे तो कह पावैगा उसनै। तो तू उरे नै आया इतणै, उसकी गुद्दी पकड़ के मेरा साला ही पूछी क्यों नै? हाँ, किस किस का मारोगे, किस किस के मुंह पकड़ोगे? आपकी का खोट ना काढ़ियो, उसका कोई खोट कोनी। इसे ना कुछ कहा होगा, किमे मांग दी होगी इस पै या। के बकवास करे सै, उस पर के मांगे थी या? इसका क्यां की कमी सै? पहली बात ना पूछे करे, आप आला में खोट काढण लाग ज्या सै। न्यू कहा करै, घर का भेदी लंका ढावै, वाए कहाणी बण रही है और वाए सजा भुगतण नै मिल रही भाभी नै। जे तू काम की हो ना, तो बाहर आली की हिम्मत सै कहण की? रहण दे प्रदीप, माँ नै कुछ ना कहवै। माँ जो किमे कहवै, सही ए कहती होगी। मीठी बिजली घणी, घर में आग ना लगावै। और कसर रह रही है के? तेरा कोनी पेटा भरया है के? अर तू क्यां तै मेर लेवै है? तेरा मन्नै सारा बेरा है। तू कुण पैड़े चाल रहा है? घणी स्याणी ना बणै। स्याणा तो तू बणा है। तू डटेगी कोन, तेरा ओळा हाथ का धर दूंगा ना तो धरती चाटेगी। मैं सोचूं बाळक बराबर के हो रहे सैं, क्यों बुढ़ापा में हाथ आया? बराबर के हो रहे, जदे तो कहूँ समझाणे चाहिए, इन्नै तो अकल कोनी। हैं? जुकर या चलावै, न्यू यो चालै, तेरा के मतलब है? तेरै लुगाई कोनी? अरे अक्कल तेरे में थोड़ी सी के, तू ही कोन डटा इस घर में, सारा घर नै बासी पाणी प्याओ तू। काम ऐसे करो हो, मेरा दिमाग खराब हो रहा है, के मैं भौंकूंगी? इस बहू के सिर पर चढ़े नै, तू छोरे नै पूछ जाके के बात थी? आला मुंह करवावेगी, गाम में रहण जोगे कोनी छोड़दी। अरे टिक जा तू, टिक जा, काला मुंह वा ना करवाओगी तो तू करवा देगी। क्यों इस घर में कोई न कोई जूत बाजेगा, एक का नाश हो जाएगा, हो जाएगा काला मुंह। इसी साबत होंदी ना, आगला का मुंह पर मारा थपेड़ है, सुण कै आगी, इसमें कमी पावेगी, तमे मेर ना ल्यो। इतनी हिम्मत ए कोन छोड़े तू। गुड़ गुड़ की तैं पहली इस बहू नै कमजोर कर राखी सै, न्यू सोचे सै किसे नै किमे कह दी उल्टी अर घरी उलाहणा आ गया तो जीण तो हुई कोन दे। फिर रहण दे, रहण दे, साथ देण आले घर में हैं। तो किसे नै कही थी दुश्मन बाहर पालण की जरूरत कोनी, जद घर में रहंदे हो। तेरा के मतलब है? तू 24 घंटे ले मेरे कानी न्यू इशारे कर करके बात करे। एक बात आ, इब इसका कोई भी साथी कोन बणे के? फिर तू बनेगा, तेरा मतलब क्या है? और कौन बनेगा तो? घर का तो यो। घर के मर्द माणस कोनी आवे? क्यों? इसका पीर मर गया के? हाँ? आड़े सुन्नी छोड़ दिया, ले जा कोन सके? म्हारा घर नाश कराण नै पाया है बे। मैं इनको टिकाई तो बात कर लिया करे, तू यहाँ ठंडा दिमाग तै। सारी हाण गुस्सा और दांदा अच्छा कोनी होंदा। अच्छा दिमाग लगावा ना, तो न्यू सोच के देख, इसकी जगह तेरी छोरी में या कहाणी बण रही हो और वा उड़ै बैठी हो, तो तू तेरी छाती सरावै अर न्यू कह, देख मेरी बेटी मरे पाछै भी उड़ै पैर अड़ाई बैठी सै। ओए कोनी अड़ाण दे रे, मैं तो मेरी ना छाती के ला ल्यूं रे और ब्याह द्यूं रे। तो मेरी सुन क्या? इसने तो म्हारा भी नरक बना दिया, बाहर लिकड़न जोगे कोन छोड़े। तू मेरे बेबे हो रहा हूँ, उनने तो बड़ने कोन दे। न्यू को लोग न्यू कहंदे होंगे, अरे कुकर ही है, कोई तन्ने माड़ा कहंदा होगा, कोई इसने माड़ा कहंदा होगा, इसने तो कोई किमे कोन कहंदा होगा। तन्ने कोई कोन कह, न्यू कोन कह, लोग तन्ने हम ही डांट क्यूकर रहे सां। हाँ, जा कर ले। फालतू नहीं बोल जाएगा। चली जा। जदे तो उसने छूट मिल रही है, मैं देखूं उसने। तू चली जा। इसके तो ये काम सै, इस घर में न्यू जूत बाजे सै। और या किमे न किमे खेड्डा करवाओगी, बसण कोन दे। एक बात कहूँ के, यो घेर है ना, ओड़े तो बेच बाच दे सुसर ने। यो सुनील और देवा है, आड़े दोहरा हो जाएगा यो। आड़े सारा की सारा ले ले, ठीक करांगे। कित्ते आणा जाणा कोनी पड़ेगा, साबत गाम चीर के जाणा पड़े। अरे डटे तो या फेर भी कोनी, तन्ने न्यू कोनी बेरा, लुगाई अर घोड़ी डटण की कोनी हो। बाबू, इलाज तो सारे बन जा, लेकिन टेम कोनी। अरे तो टेम ही के कह दूं भाई, ठीक सै, सारी उम्र भुगत ली, मैं तो न्यू सोचूं हूँ, इब क्यों जाके आखिरी में बेहुदा होया। ममता। हाँ माँ। तू उरे सूती रही है, तेरे तो ये इसा लिकाड़ा लिकड़्या, इसी बीमार होई, तेरा बीमार होण का वा तो पूरा फायदा ठा री है। माँ, के बोलण लाग रही है, के हो गया? ये के बोलण लाग रही हूँ, तेरे तो हाथां तै डोर छूटण लाग रही है, अर असल में छूट ए गई, तू समझदी कोनी बोली। तो माँ, मन्ने तो बेरा कोनी के हो रहा, थाम ए बता दो। के हो रहा है? आए, इसने तो पूरा कब्जा कर लिया। तू माणस होंदे होंदे भी विधवा तू हो रही है। के बोलण लाग रही है? किमे सोच समझ के बोल्या कर। सोच समझ के? मन्ने सोच भी लिया, मन्ने देख भी लिया। के देख लिया? पाणी सिर पै के जा लिया। के देख लिया? तू कोनी देखण लाग रही इस घर में के हो रहा है? माँ, कहूँ हूँ ना, सिर में गुड़ के भरण नै बाजे हैं। हाँ, तेरी कमी है या, क्यों बाजे है? वो उसकी मेर क्यों लेवे है? हैं? ये मन्ने नकटी बेशरम लुगाई, इस तले दुनिया जहान में कोनी देखी। इतने ताने देवां इसके, इतने मारण नै भी हो जावां, घर छोड़ के क्यां तै कोनी जाण लाग रही? सिर्फ प्रदीप खातर है। माँ, यो काम मैं कोनी होण दूँ। प्रदीप पे बस ममता का हक सै, और किसे का ना तो है अर ना हो सकदा। मैं इसने सांझ पहलां नै चोटी भिड़ा के मार द्यूँ, पर नू सोचूँ हूँ, लोग दुनिया नू कह देंगे, अक बड्डी भाण थी, हाथ ठांदे आणी कती भी शर्म ना आई, पर इसके कारनामे नै कोई ना देखे, के दूसरे खसमां पे क्यूकर डोरे गेरदी हांडे है। ए, बस, इब तो हद बहुत हो ली है, इसने बहुत हद कर दी है। या लिकड़ के क्यां तै कोनी जांदी? हैं? माँ, या तो काढे भी ना लिकड़े। क्यों? सारा इसने इतना बढ़िया मिल रहा है। अगला माड़ी इसी कोनी कहण देंदा। जै इसके थोड़ी सी भी शर्म है, लिहाज है, होवे ना, तो लुगाई चल्लू भर पाणी में डूब के मर जा। इसकी रोज इतनी बेइज्जती होवे है, इस तै इतनी नफरत करां हां, इसने कोई भी देख के राजी कोनी। और फिर भी देख ले, अच्छा खावे है, अच्छी नहावे है, अच्छी हंसदी बोलदी रहे, कोई सेहत पै असर ही कोनी अगली का। क्यों होगा सेहत पै असर? अच्छे बढ़िया बढ़िया तो सूट मिलण लाग रहे, अच्छा बढ़िया बढ़िया खाण पीण नै मिलण लाग रहे। और तेरा बाबू और प्रदीप मेर लेण लाग रहे। बस, फिर अपनी सासू बुआ नै कौन थापे है? थाप तो लेगी, मेरा सुभाव का बेरा है, कदे न कदे मैं इसके गेला वो काम करूंगी, या सोवे तो गी, लेकिन उठे नहीं गी। माँ, वो करण का बखत आ रहा, फिर बतेरी हो। करवावेगी, मैं नी सोचूं थी, या जिंदी लिकड़ के बिक जा इस घर तै। या ना जा, या तो कईयां नै लेके जागी, अर कईयां नै के लेके जागी, इसका जोर कोनी चालदा, या सांझ पहलां प्रदीप नै लेके लिकड़ जे। लिकड़ जे, इसा प्रदीप दिखे है मन्ने तो बेहुदा, हैं? मुंह तोड़ के कहंदा कोनी। देख भाभी, मेरे गेला बोलण की जरूरत कोनी है। भाभी लागे, भाभी के नेक में रह, घणा लोग बनाने की कोशिश ना करे। वो कह दे तो या इसके गेले गेले फिरे। हाँ बे, भाभी, रोटी खा ली? भाभी, तू नहा ली? भाभी, फलाणी चीज चाहिए। मेरे तो नू कोनी समझ आंदी, लोग मेरा है कि लोग उसका सै। मन्ने भी कहे जागा, माँ, ना कह्या कर, तेरी कलेह किसे दिन लेके बैठ जाएगी। उसने कोनी कहा, मन्ने माड़ी कहेगा, नू कहेगा, माँ, तू है खप्पर भरणी, तू है लेके बैठण आली। लोगां की माँ तो न्यू सोचे, बसे बसाए रह जाऊं, लेकिन तू उजाड़ेगी। उस खातर है, दो आन्या की खातर है। नू कह, उजाड़ने हो नै तो बसाऊं ए कोनी अर मैं। ठीक है, दोनों बराबर के कर दिए, जब वो मर गया तो इसमें म्हारा कसूर सै के? हैं? अर मर गया के? इसने मार दिया डाकण घोड़िया की नै। माड़ी लुगाई के ये लक्षण होया करें, नू थी किमे खा पी के, हैं? वा तो कोनी मरे, वा कोनी लिकड़ के जावे, तन्ने मारेगी वा तो, न्यू नी मारेगी तो तू बीमार होके मरेगी बे। मैं तो मरी ए पड़ी सूं। ले आऊं किमे खाण का, कर ले आराम। ठीक सै। और वो डॉक्टर कोनी आया के आज? वो ना मर रहा ही लगे, क्या ना आवे था। लाइट चली गई, प्रेस कर दी और। आए। हाँ। शर्म लिहाज है, अक सारी बेच खाई? के हो गया ममता, न्यू क्यों कहवे है? और के कहूँ तने? अरे खुद नै शर्म आणी चाहिए। तेरा ही बुढ़ापा हो रहा है, तेरा ही खसमां नै जी करे है, हैं? डूब के मर जा, किते शर्म आंदी हो तो तने। ये किसी बात करण लाग रही है तू? तेरा देवर है, तेरा बालकां बरगा, पर तन्ने के बेरा अक बालक के चीज होवे है? ए बेलिहाज, आगे तेरा कोई रोणिया नी, पीछे तने कोई फूकणिया नी, क्यों डूब के मरण के काम कर रही है? तो ममता, मन्ने ऐसा के कर दिया जो इतने बड़े बड़े इल्जाम लगाण लाग रही सै? और के करणा चाहवे तू? ले दे के एक खसम था, वो भी काबू कर लिया तने। ममता, इसी इसी बात तू तो ना कहवै कम तै कम। क्यों? मेरा जी कोनी है? मेरा खसम मन्ने छोड़ के तेरे गेल गेल हांडण लाग रहा लट्टू होया। मेरा जी कोनी बळदा, हैं? था जित तो उस माणस की कदे कदर कोनी करी। दारू पीवे छे, दारू पीवे छे। के ज्ञान करेगी तू? हाँ, तू और आजा पंचायती। मैं न्यू कहूँ तेरी टेट को मूस दूं। हाँ? अपनी औकात में रहिए, कड़े कोनी मुसेगा टेटवा। आगी बात समझ में? हो रहा जमा ए गफ्फी घालण ने इसकी। घालूंगा मैं तो गफ्फी, बोल तू क्या करेगी? हाँ, पाणी तो आड़े मरे है ने। फिर करेगी तू? क्या करेगी तू? मैं इसा काम कर दूं, खा ले कुत्ते खीर। ना तो फांसी खाण जोगा रहूंगा, ना जीण जोगा। प्रदीप, चुप हो जा। कंट्रोल में राखिए, समझ गया? घाल ले इसकी गफ्फी, बड़ जा इसके में है। प्रदीप। कसूता ए घाम पड़े सै, हीट भी ताती पड़े सै। भाभी। हाँ, प्रदीप। छोड़ दे नी टाटां ने। ये खेड़ी पड़ी थी, मखा कर दूँ ठीक। ये देख। सुथरा सूट तो। सही है ना? ममता खातर ल्याया के? ममता खातर नहीं, तेरे खातर। मेरे खातर? किसी बात करे प्रदीप, मेरी जिंदगी में ये रंग कोन्या, तन्ने भी बेरा है। तेरा भाई जाए पाछे मेरी जिंदगी तो बेरंग है। एक बात बताऊं भाभी, ये अनपढ़ दुनिया के बनावड़े चोचले हैं, लेकिन इब पढ़्या लिखा युग आ रहा है, कोई ना मानता इस चीज ने। ले पहर तू, मैं पहराण आला रहा, क्यों नाटै है तू? ना प्रदीप, तन्ने के बेरा कोनी अपने घर का माहौल का, और फिर लोगां की नजर किसी है, जो इन सफेद कपड़े में दाग लग जाए तो ये पहर के लिकड़ूंगी तो जीण भी ना देंगे मन्ने। ना, ना प्रदीप, मेरे खातर कोनी ये सब। भाभी, जे अगर तू अपना देवर माने है ना, तो तन्ने मेरी कसम लागे, तन्ने ये पहरने पड़ेंगे। प्रदीप, तू किसी कसम देण लाग रहा मन्ने? मैं तेरी झूठी सूं भी ना खा सकती, और तेरे किमे हो, वो तो मैं कदे ना चाहूँ। पहले कोनी होंदा मेरे। खो दिया मन्ने। न्यू कहा करें, इस जगत में अपने खातर लड़ना पड़े है, कोई धक्के ते ना देता। और दूसरी बात, जब म्हारे हक की लड़ाई लड़नी है चले जाओ ना, तो फिर खुद ने हिम्मत करनी पड़े है। इन सूटां तै किसे का कोई लेना देना कोनी। अक यो सूट पहर लिया तो या बीरबानी गलत है ना। इंसान की सोच और उसकी नीयत दोनों काम करती हैं। नज़रिया अगर ठीक है तो कोई किसी में कमी नहीं काढ़ सकता। चांद है, 15 दिन चांदण लाग जा है तो रात ने भी चानणा कर दे है, लेकिन दाग तो उसमें भी है। वो नू नहीं है कि उस दाग ने लेके न चिंतित है ना, उसका जो काम है ना, वो अपना काम करण लाग रहा है। लेकिन मैं नू कहूँ, ये जो आँख्यां में तै आंसू आण लाग रहे हैं ना, इन्हें बंद कर दे भाभी। दिन रात घुट घुट के जाण लाग रहे हैं। और तो सारे अकड़ में, मौज मस्ती में खुद के हक ऊपर खड़े रहे हैं। एक तू इसी है जो सब की सुन के न, अर एक काल कोठरी में पड़ के न अपना टेम काटण लाग रही है। लेकिन वो टेम जा लिया, इब है ना, ममता की तरियां रहोगी तू भी, ठीक सै? कोई तन्ने रोकणिया नहीं है, अगर कोई तन्ने रोकेगा तो उस तै मैं टकरूंगा। प्रदीप, देख, सबकी सोच तो एक सी कोन्या। जी तो मेरा भी करे है कि खुश रहूं, फिर माँ की बात सुन के और ममता के ताने सुन सुन के रोज बस नू सोच लूँ कि मैं जिस तरह जीण लाग रही हूँ, मैं तो उसे में खुश हूँ। बस न्यू सोचूं हूँ, बाहर के कोई आंगली ना ठावे, फिर इब तो सारे आंगली उठण लाग गी। भाभी, समय और हालात छोटा छोटा और नीच तै नीच आदमी ने बोलना सिखा दे है। और कितना ही बड़ा साहूकार हो, जद उसकी किश्ती डूबे है ना, जब ओड़ा रहण आले जीव जंतु वे भी उसके ऊपर हंस हंस के न और उसकी तरफ खाण न भाजे हैं। वो हालात अपनी गेल्यां बन रहे हैं, लेकिन मैं कह रहा हूँ, हालात और समय बदलदे होण आण कोनी लाग्या करे है। और उन्हें बदलने खातर हमने खुद ने मेहनत करनी पड़ेगी, खुद ने अपने पायां पे खड़े रहना पड़ेगा, सुननी पड़ेगी और सुनानी भी पड़ेगी। ठीक है प्रदीप, या बात तो, पर मैं इस घर की शांति खातर ही चुप रहूँ सूं, बस। इस घर की शांति तो उसे दिन भंग हो गई थी, जिस दिन भाई म्हारे बीच में चल्या गया था। लेकिन फिर भी न्यू सोचां हां कि म्हारे बाप दादा नै या घर गृहस्थी उरे तक लेके आए हैं, तो हम इसनै आगे बढ़ावां, ना कि इसका नाश करां। लेकिन फिर भी भाभी, गलत सोच के आदमी इस घर में भी रहवैं हैं, उन तै भी टकराणा है और उन्हें साथ भी लेके चालणे हैं। किसे का साथ कोनी छोड़ना। नीचे आ जाओ अर ये कपड़े पहर लो। ये सूट मन्नै तो ले तो लिया, जी करे है कि प्रदीप का भी मान राखूं, एक जी करे है कद मैं यो पहरूं और दुनिया ताने दे मन्नै, और ना पहरया तो प्रदीप न्यू सोचेगा, "भाभी तो मन्नै किमे मानती ए कोनी।" फिर दुनिया नै न्यू ना बेरा म्हारा रिश्ता के है। तू आड़े बैठ्या भी लगे। मन्नै तो सोच्या कदे का जोहड़ पे जा लिया म्हैस लेके नै, ले बालकां की ढाल कूल आके बैठ्या है। कोनी ले जाऊं उस भैंस नै मैं। क्यां तै? वा ले जाके गेर दूं। सारे दोफारा को लिकड़ै गाम में। उड़ै सारे दोफारा बैठ्या क्यूकर रहूं मैं भूखा तिसाया? माणस, कितनी गर्मी है, मर जाएगी, हलकण लाग रही है। ना। जोहड़ में किमे टिकाई पड़ै और तेरा किमे बिगड़दा कोनी, बैठ्या रहिए उड़ै। नलके आऊं उसनै रोज, नलकी चला के उरै घरी नुहा दे। देख ले के बालकां आली बात करे है। अरे बालकां आली के, उड़ै मैं मर जाऊंगा, तेरी भैंस बचेगी तो। सदा ही नहीं ले जाया करदा, इब तो मर जाएगा। ना। हाँ। छिंका दिया मैंने। क्यों गाम में लड़न लाग रहे हो? ले मैं ले जाऊंगी डांगरां नै जोहड़ पे। हाय, जिसनै ले जाणी है वो तो ले जा कोनी, तू क्यों ले जाएगी, हैं? तो माँ, के बात होगी? घर का ही तो काम सै, चाहे मैं करूं, चाहे बाबू करें। ए, ओड़ै 70 ढाल के लंगवाड़े बैठे रहे हैं, वो तेरे कानी देखे जाएंगे, तू भैंसां कानी देखे जाइए। देख, बोलणा देख इसका, इस बहू नै कहण लाग रही, तू ही ले जा उसनै। उड़ै सारे तेरे हाण के बैठे सैं, तेरे कानी देखण की एक की भी हिम्मत कोनी। माणस फालतू ना बोल्या करे, सुण गया? न्यू भी देख लिया करे, बहू खड़ी है धोरै। अरे तो तेरी बात का जवाब दिया सै, तू ही इसी बात करे सै। बाबू, थाम ए चुप हो जाओ नै, क्यों गली में जुलूस खिंडा रहे हो? अरे, ये कड़ै जा रहे थे चाल के नै? थाम ए कड़ै जा रहे थे रे? हाँ, से जा रहा था। वे माँ, जा रहे थे, वा तो ठीक है। आए, तेरे तै ये रंग बिरंगे कुर्ते पहनने की किसने कही है? तेरा कोनी भी ये सिंगरण का, हैं? तन्नै कती शर्म कोनी आंदी, हैं? डाकण घोड़िया की तू सारे गाम में को हांड आई, कोई देखेगा तो क्या कहेगा? अरे प्रदीप, घर में जो सा चाल रहा था, चाल रहा था, तन्नै बाहर भी शर्म कोनी आई इसके गेल चालदे नै? के शर्म करूं मैं? तो बाजार में जा रहे होंगे। बेलिहाज किते का, बेशरम हो रहा। बेटा, इन आले तो गाम छोड़ के जाणा पड़ेगा। कित्ते भी लिकड़न जोगे कोन छोड़े रे, सारी लुगाइयां ने देखी होगी या तो। फिर क्या दिक्कत होगी? ना, किमे वोट दिक्कत पैर कोन सकदी या। पहले तो बता, ये दुआया किसने तेरे? मन्नै दुआए हैं। हाँ? बेलिहाज, तेरी कती ए शर्म उतर गई के? अर कड़े डूब के मर जे, भाभी सै या, माँ बरगी होवे है। सांझ पहली लुगाई बनाने हो रहा इसने, अर मन्ने तो नू लागे है, गेर लिया लत्ता। ममता, इब बरड़ाए के हो है? इब तो जो सा होणा था, हो लिया। तेरी भी इब आँख उघड़ै है, रोया करदी तन्ने, ए समझा ले। मैं देखूं हूँ बाट, इसके भाई धोरै फोन करूंगी, कह दूंगी डाकण रांड खा गया मेरा घर, खत्म होएड़ी। अरे ओ छोरे, मन्ने न्यू बता, तू किस हक तै लेके गया था इसने शहर में? अच्छा? हाँ। हक बताना जरूरी है? ना, क्या ने? ममता। ठीक सै। ममता। प्रदीप है, तन्ने करया तो बहुत गलत सै यो। गलत के है बाबू? अर ऊं देखा तो ठीक भी सै, इस घर में जो कलेश रहंदा ना, उसका तो पंडा छूटेगा। ना बाबू, यो कोई समाधान कोनी था कलेश का। क्या कोन था? प्रदीप, अपना रिश्ता देख के सै, अर के हो गया? कोई बात कोनी। होगी। इतना नाम मिल गया ना, इतना कोई टोकणिया कोनी। डाकण, पड़गी तेरे टिकाई। मेरी बात सुन ले माँ, जब तक यो हक नहीं दिया था, उस तै पहला तू कहने लगा। खून कर दूंगी, बेलिहाज, खून कर दूंगी। इसी सुहागण भागण होण तै ज्यादा ना मैं विधवा रह लूंगी, वो मंजूर सै मन्ने। ना, ये वो ठीक हो गया के? हैं? मैं ना साली का मारूंगा भाई, ठा के ना कदे घणी स्याणी बनती हो ना। लगा तू हाथ है, मार दे। बोले नहीं गाई। क्यों? चुप। ममता, मेरी बात सुन ले। सुन राखी सै। मेरी बात तो सुन ले एक बारी, मैं के कहना चाहूँ हूँ। के कहेगी? आज तक तो ना सुनी, कम से कम आज तो सुन ले तू मेरी बात। जो तू समझे है ना, यो सिंदूर, यो हक सिर्फ तेरा होगा, मेरा नहीं। अर जो इसने करया है, वो दुनिया के मुंह बंद करण खातर करया है लाडो। और कोई बात कोनी। अर जब तू न्यू चाहवै, मन्नै देख के राजी कोनी, तो मैं इबे यो घर छोड़ के चली जाऊंगी, मन्नै कुछ ना चाहिए, बस तू खुश रह। इब लग कोनी लिकड़ के गई तू, हैं? मैं किमे कहूँ भी ना, मेरी छाती पे मेरी जिठानी और मेरी ए सौक बना के खड़ी कर दी इसने। मैं खड़ी खड़ी देखी जाऊं। तेरी घटिया सोच है, म्हारी सोच कोन्या या। ना। प्रदीप। बहुत बढ़िया काम करया, महान काम करया है गली के बीच में, और भाभी की मांग भर दी तने। ममता, यो लोक दिखावा रिश्ता है, म्हारा रिश्ता के तन्नै बेरा कोनी। अरे यो मेरा बेटा है किस्म का, बड्डी भाभी माँ बरोबर होया करे, और बेटा ही रहूगा। ना बेबे, तू ठीक कहवै है, म्हारी सोच ही गलत थी। अर इब तू इस घर नै छोड़ के कित्ते नहीं जाओगी, इसे घर में रहोगी। अर दोनों बाहण दुराणी जिठाणी बन के नहीं, माँ जाई बाहण तै ही बढ़ के रहवांगे। ममता, जो अपना दोनों बाहणां का रिश्ता इसा पहले हो जांदा, तो प्रदीप नै यो कदम कोनी ठाणा पड़ै। चलो ठीक सै, इब भी थारै समझ में आगी। बेटा, एक बात बताऊं, बेटा बाप तै बड्डा कदे नहीं हो सकदा। फेर तन्नै इसा काम करके दिखा दिया, आज तू बड्डा हो गया। अरे तेरा बाबू हो के मैं 5 साल तै इस समस्या नै कोनी मेट सक्या, अर तै आज मेट दी। ईब डट ज्यागी तू, बहुत समझाई, बड़ी कूदे कर दी तू, मानी नहीं। चलो, आ गई मेरे समझ।